प्रयाग क्वीन। राम राम संगवारी हो, मैं अउ राखी आए हन दुकान, काबर कि बताए रहेंव ना आप मन ला, कतको कहीं कुछ ले ले, कहीं न कहीं खंगे जा रथे, तो वही खंगे हुए सामान ला ले बर आ रहे हूँ मैं अउ राखी। तो संगवारी, बाजार के माहौल देखो, कतिक सुग्घर लगत हे। हमरे गाँव में संगवारी कई झन मन तिहार ला 1 तारीख को मनाइस, कई झन मन 31, लेकिन हमन ह 31 को मनाए हन। अउ संगवारी हो, अभी एकरा साक्षी रंगोली बनात हेवे। तो चलो दिवाली के व्लॉग ला शुरुआत करथन। आप मन दिवाली कैसे मनाए, कमेंट करके जरूर बताहू। तो चलो वीडियो में बने रहो। अभी मैं जात हूँ मिठाई ले बर। चलो, और बहुत सारा काम है, शुभ लाभ लिखना है, तोरण लगाना है, खाना बनाना है, मतलब माँ खाना बनाथे, बाकी मार्केटिंग मैं करत हूँ। तो चलो यार संगवारी, सामान ले। हैप्पी दिवाली। इधर मिठाई बन रहा है संगवारी हो, इधर भी मिठाई है। एकरा देखो, मैं मिठाई लेके अभी जात हूँ घर। सुआ नाचे बर आए होते। तो संगवारी हो, हरे काजू कतली और ये हरे बर्फी, केसर बर्फी और ये हरे छेना टोस्ट। तो देखो मस्त रंगोली बनात हे, मोर सिखाए हो त मस्त बनाल सीख गे हेवे। अभी मस्त बन। तो संगवारी हो, देखो रंगोली बन के तैयार हो गई, लेकिन बनाने वाली के हालत खराब हो गई। कनिहा ल सीधा करत हे, देख क्या गजब ही बनाथे है ना। गुड गुड। कैसे दिखत? ये दे। सीधा खींचना। मगर इस लाए हो तो हंसे लग गए। अतका बड़ गल्ला ल भर सकहूँ कि नहीं? के साल में भरू ना, नहीं मैं बता दो। अरे जल्दी भर, हाँ, जल्दी भरूँ कि साली है, तेकर से जतका बड़ गल्ला ले ला हे। हाँ। मोर माँ मस्त रंगोली बनात रहिस हे कि मैं जाके वीडियो बनाए लग गे, तो माँ मोला कथे, ये देखे, ये दुख काहे खत्म नहीं होता भाई, अपन रंगोली बना। संगवारी हो, ये बर्तन मांजे नहीं छूटे गऊ। माँ कथे, अतका दिन बाद तो बर्तन मांजत हस। बोला, कौन बताए कि मैं रोज के ही बर्तन मांजथों माँ। कैसे रोहन रंगोली बनात हस? दिखा ना रे। रोहन अच्छा रंगोली बनाथे। ये देख, जल्दी बना। तो संगवारी हो, एमे महू अपन शुभ कदम लगा देथों, महू बनाए लागथों। पूरा ला तो माँ बनाइसे, लेकिन महू एक कनिक अपन शुभ हाथों से एकर, मतलब, पूरा कर देथों, अपन शुभ हाथ लगा देथों कि के ना एकर आउटिंग करे हूँ बस। अउ एकरा देखो, हमर रंगोली बन के तैयार हो गए। मैं एकरा भाई दूज में भाई मन ला गिफ्ट दे बर पर्स ले बर आ रहे, लेकिन एको ठन पर्स मन ठिकाना में नहीं रहिसे, तो मैं घड़ी ला पैक करा के लेगों, काबर कि हमर के घर के घड़ी खराब हो चुके रहिसे। तो घड़ी ला लानते साथ माँ ला देखा, माँ एकर मुआवजा करिसे बने हे कि नहीं। जब ये डिसाइड कर लिस कि बने हे, तब एला घर में लगाबो। तो हाइट के फायदा उठाते हुए मैं मोर भाई ला बोले, "एला तिही टांग दे," ऐसे कि काबर का बहुत ऊंचा में रहिस। ये घर में रंगोली बनत पारा में दिखाओ आप मन सबके रंगोली में लो, देखो ती रंगोली बनत हे। हमर रंगोली संगवारी हो। तो ये चिकन मन के बनत। कैसे फूटी रे? पैसा। फिर आथे शाम कन के पूजा के बारी। मैं तो तैयार हो चुके हूँ, अभी मोर घर वाले मन भी तैयार होवत हे, सब कोई से मिलवात हूँ आप मन ला। तो संगवारी हो, देखा, मन तैयार हो गए, नहीं तैयार हो गए। कैसे पुराना कान कर पहने? तो का ये देखो, इधर कुर्ता। मतलब या सेम सेम कलर है ना? अउ मम्मी, ते काबर लुका गए हसवान पर मिला? ये दे, मम्मी घलो तैयार हो गए। सबो संगवारी मन ला दिवाली है। दिवाली है। सबो संगवारी मन ला दिवाली रे। हैप्पी हैप्पी दिवाली, शुभ दीपावली। ये दे मोर मेहंदी देख लो, ये दे। और मैं मेहंदी नहीं लगा संगवारी, काबर कि मैं पढ़ाई करती हूँ। लगा है तोर से तो। चलो ठीक है, तो मिलथन पूजा कर। कर। पानी भरे। मौसी बस के करते, मौसी बस के जा रहे करते। जय कर, मौसी के जय कर। डबल नहीं करना। बाबू, मोर जय। फुल रो, फुल रो, वे खाओ, वे। और मेरे कौन बोलेगा बाबू? बाबू, ए रुद्राक्ष, मेरे को जी। रुद्रू, हैप्पी दिवाली। ओ जय जी, जय जी। अच्छे से पर, अच्छे से, दोनों हाथ से। खुश रहो। नानी के, नानी के, नानी जय कर। हैप्पी दिवाली बोल, हैप्पी दिवाली बोल, हैप्पी दिवाली बोल, अउ जय कर। हैप्पी दिवाली बेटा, हैप्पी दिवाली। बोल हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। मैं दांत में तोड़ दूं मैं। सबसे बड़ी बात है भाई। हैप्पी फॉर्मल जूता नहीं है भाई। दिवाली। दिवाली। एमा कौन सा? इसको भी हम दूध में डुबोएंगे, फिर पूजा करेंगे इसकी। लगा दे। घर में पूजा पाठ करके एक दूसर ला मिठाई खवा के हैप्पी दिवाली बोल के अउ बड़े मन के आशीर्वाद लेके मैं, माँ अउ भाई चल देन दुकान में पूजा करे बर। संगवारी हो, गाड़ी में का बताओं, आजकल के स्पोर्ट बाइक, राइडर बाइक मन ह ना, दू झन के अलावा तीसरा के बैठे के ले दे के हमन पहुँचे हन दुकान, अउ दुकान में करे हन पूजा। संगवारी, एकरा मैं करे हूँ, फिर माँ करिस। निकम है ना? ये मोर दिवाली गिफ्ट हरे संगवारी, मोला दिवाली म मिलिस हे चांदी के चूड़ा। तो संगवारी, ये दे माँ बैठे, अब ये दे मैं बैठे हूँ दुकान में, और पापा प्रसाद बनाते पे, प्रसाद उरसाद बांटी, ओकर बाद पूजा तो कर लेंगे, ओकर बाद जाबो घर। टाइम फोटो खिंचाबो घर जाके। अरे माँ ला तो देख लो, मोला भी देख लो, पापा अउ भाई ला दिखाहूँ, और चाची चाचा मन ला दिखाहूँ, सबसे मिलाहूँ। जिसका मुझे था इंतजार, वो घड़ी आ गई संगवारी हो, खजाना निकलत हे। रुको, रुको, रुको। या कोनो मोर बाबू ले समझाओ यार, महंगाई बढ़त हे, 500 ले सीधा 200 म उतर गे, आन दरी 5500 दे दरी 200 हो गे। ले कोनो बात नहीं, भगवान के प्रसाद समझ के रख ले। मोर भाई नखरा करत रहे, मोला 500 चाहिए कहिके, मैं तो बाद में निकलवा ही लूँ। खैर, हैप्पी दिवाली, एकरा रुद्राक्ष के फटाका फोड़े दे। ए, नहीं, नहीं, नहीं बाबू, छटकत रे। छटकत बाबू, कपड़े मत करना, लग जाएगा। तोर कपड़ा नहीं है, हमा मन के में। पूजा करके घर आ चुके हैं और घर मस्त जगमिग जगमिग करत हवे। लात मार सबसे। ये देखो हमर घर संगवारी, मोर लाडो के बिट्टू नाम हे, त अपन नाम के लाइट लगाए हवे, एकरा पूरा लाइट वाइट लगे, त घर जगमगात हे, मस्त जगमिग जगमिग करत हे हमर घर ह। रुक ना रे, एती आन रे। ये देखो वंदना दीदी सुंदर दिखत हे, पाँव परत हे। हैप्पी दिवाली। ये जल के साथ ये दद्दा, हैप्पी दिवाली हो गए संगवारी। बड़े जन कौन जराइस या? ए दे झोंके दिया है। ए मस्त वाला मिठाई खाए थे। गिरावत हे। तो संगवारी, ये देखो रोशनी भी आ चुके हे। अभी हमर टूरी गैंग आना बाकी हेबे, सब कुछ मिलाहूँ, ठीक है। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली, सेम टू you. खुश रहो। तो चलो टाटा। संगवारी हो भौजी, हैप्पी बर्थडे, ए हैप्पी दिवाली भौजी। हैप्पी दिवाली। अभी इतना बड़ परिवार हे गा, सब झन लाइन से ककर, ए, खुशी रहा भौजी, खुशी रहा। बोलत बोलत होली हो जाथे, दिवाली हो जाथे, कुछ भी कर। प्रसाद संगवारी हे, सब घर प्रसाद छोड़त अभी। माँ घलो प्रसाद बांटे बर गे हे। माता रानी के दर्शन करात हव। दिवाली के आप सभी को हार्दिक शुभकामनाएं। एक एक अंगली उठाथे इससे। हाँ। जय माँ कबे ना एक थाला। हाँ यार। सबका मालिक एक हरे। सबके मालिक एक हरे। हैप्पी दिवाली है काकी। हैप्पी दिवाली। का बोला, हैप्पी दिवाली? हाँ, कहीं मार निकल रे। ओ, देखो हमर घर के लइका, चाचा है, चाची, और चाचा चाची प्रोडक्ट। ये दे, दिनो कई। कल मौसी संभालत हे, मौसी हा, अउ मम्मी पापा मन फोटो खिंचात हे ती। ये ददा रे, हाथ ला छोड़ा के भाग गे रहा। ददाच कर चिपकहूँ कहाथे। बाय बाय रुद्रा। सब्बो झन के आशीर्वाद लेके बाद, फटाका फोड़े के बाद, पूजा पाठ करके, मतलब अच्छे से तिहार मनाए के बाद मैं अपन औकात में आ गेंव। मतलब संगवारी हो, फिर से कपड़ा उपड़ा चेंज करके, कान वान के उतार के जात रहेंव खाना खाए बर, काबर कि अतका देर हो गे रिहिस, भूख लाग गे रिहिस, खाना नहीं खाए, तो चलो खाना खाथन। भूख लगे संगवारी, खाना खा लेथन। मतलब सब चीज़ तो हो गए, वीडियो वीडियो बन के, फोटो वोटो खिंचा रहे। अब बस एक ही चीज़ बचे, दिवाली के नेंग करे के, जुआ खेले के, मतलब खड़खड़िया खेलबो। तो मिलथों आप मन ला खड़खड़िया खेले के, पहली भात खा लेथन, ठीक है। मटर पनीर अउ भात। बाद महीना भर बाद माँ के हाथ के। मैं जाथों खड़खड़िया खेले बर। संगवारी हो, देखो, जुआ खेलना, खड़खड़िया खेलना गलत बात, लेकिन चीज़ें अगर लिमिट में किया जाए ना, अगर आप मतलब आपके दायरा पता हो कि कितना दायरा में रहना चाहिए, कोई भी चीज़ गलत नहीं है। तो हमन तो ठट्ठा मट्ठा 1-2 रुपया ला खेलबो। चलो। ते कामे लगाथस रे? अरे ओकर भरोसा मत चल, ओ हार जाथे, ओकर भरोसा मत। का दिक्कत है? पान में लगा, पान में। पान में लगा, पान में। गाड़ा दे हमर लइका मन ला। माँ कसम। 85 देथन, 85 देथन। 85 देत होई। संगवारी देखा तो संगवारी आज बस 25, 25 लगा रे पान ईंट में। अरे नहीं फंसिस रे। संगवारी हो, स्कूल संगवारी। संगवारी हो, मोर स्कूल संगवारी पीयूष, लोकेश, भोज, मनमोहन, ए मन भावी प्रत्याशी हे कांग्रेस के। निर्दली, निर्दली। निर्दली। अउ यहू हा। एती लोकेश, लुक एट here. रे। ये सब पहले ब्लॉग नहीं है, वो साले ब्लॉग बंद हो गया। संगवारी, एकरा तो हमन ठट्ठा मट्ठा 1-1, 2 रुपया वाला ही खेलथन। एला जस्ट हमन एंटरटेनमेंट के दृष्टिकोण से एंजॉयमेंट के लिए खेलथन एक आध दू दिन, लेकिन वहू म हमर मन के जी काटथे। कोन जनी मनखे मन कइसे अपन जीवन भर के संपत्ति लगा के हार घलो जाथे, ओकर मन के जी काटथे कि नहीं। बाकी जुआ उआ नहीं खेलना चाहिए संगवारी हो। दिवाली के ब्लॉग ल बस अतके दूर। वीडियो कइसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद संगवारी हो, एक बार फिर से हैप्पी दिवाली।